न्यंकं बाखं ब्वनीगु झ्वलय् थौं करुणाकर वैद्यं संकलन यानातःगु कन्यादान सुइत बीगु धइगु न्यंकं बाखं ज्वनाहयागु दु। थ्व बाखं त्रिचन्द्र कलेजं पिकयातःगु जःनांगु नेपाल भाषाया दँपति पिहां वःगु खः। थ्व पत्रिकाया सम्पादक केशरमान ताम्राकर भाजुं करुणाकर वैद्यया बारे छत्वाःचा थुकथं परिचय बियातःगु दु, गुगु थुकथं दु। वैद्य भाजु नेपाल भाषाया नांजाःम्ह पुलां बाखंमि खः। वय्‌कलं दुछुना वनेत्यंगु नेपाःया पुलां बाखं गुलि फत उलि अनुसन्धान यानाः पिब्वयादीगु दु। वय्‌कःया कुतःयात चुछाय् बहःजू। वय्‌कःया नेपालको दन्त्य कथा संग्रह सफूयात 2024 सालय् युनेस्को पुरस्कारं छाय्‌पिल। धात्थें धायेगु खःसा वय्‌कलं लोक बाखं अन्वेषण व संकलन यानादीगु 20 दँ मयाये धुंकल। थुलि अवधिया दुने विभिन्न भाय्‌या खुगू न्हय्‌गू सफू पिदने धुंकूगु दु। भाजु वैद्यं न्ह्यब्वयादीगु थ्व पुलां बाखं येँया वम्बाः त्वालं मुंकादीगु खः। सम्पादक। बाखं थुकथं न्ह्याइ। न्हापा न्हापाया बखतय् नेपाः देशय् निम्ह दाजुकिजा सिपाइँ दु। इपिं ताराकय्‌कुलिइ देशय् दक्वसिबय् नं नांदंपिं जुयाच्वन। इमिसं ताराकय्‌कुलिइ थुलि ताःकमिले यानाः कय्‌के फु कि पतिंचां क्यना जक बीमाः, न्ह्याथाय् च्वंगु न्ह्याक्व हे तापाःसां नं उकी लाक्क हे कय्‌के फुपिं जुयाच्वन। अथे जुं जुं इमित थ्व ताराकय्‌कुलिइ सुनानं बुके मफुत। छन्हुया दिनय् इमि सल्लाह जुल। आः झी थ्व मुलुकय् जक गुलि च्वनाच्वनेगु? झी स्वयाः नं सःपिं मेपिं दु ला, देश विदेशय् वनाः छकः माः वने माल धकाः सल्लाह यानाः अनं इपिं सरासर परदेशपाखे वने धकाः लँय् वनाच्वन। लँय् वं वं छगू देशय् थ्यंबलय् अन देशय्‌म्ह छम्ह जुजुया म्ह्याय् राजकुमारीया ब्याहा जुइत्यंगु जुयाच्वन। व राजकुमारीया ब्याहा यात धाःसा अथे हे तारा कय्‌काः सुनां निशाना ठिक्क थासय् लाके फत, वयात राजकुमारी बीगु धकाः धयातःगु जुयाच्वन। व राजकुमारी ब्याहा यायेगु लागि देश देशं गुलिखे नांदंपिं तारा कय्‌के सःपिं राजकुमारत वयाः तारा कय्‌केत स्वत। सुनानं क्यनातःगु थासय् लाक कय्‌के मफु। सकलें कायल जुयाः लिहां वन। उगुया बखतय् लाक इपिं निम्ह दाजुकिजा सिपाइँत अन थ्यंकः वल। इमिसं, जिमिसं नं छकः तारा कय्‌का स्वये, जिमिसं न्ह्याथाय् नं तारा कय्‌के फु। आम यानातःगु ला छु, वइ सिबय् नं तापाःगु न्ह्याथाय् च्वंगु तारा नं कय्‌के फु धकाः इमिसं हांक ब्यूगुलिं राजकुमारीं थःगु छ्यनय् च्वंगु सँ छपु काचाक्क पुयाः, का, थ्व सँ छपुयात तारा कय्‌काः भ्वापु यानाबी फःसा वयात जिं भाःत ल्यये धकाः धाल। राजकुमारीया थ्व खँ न्यने मात्रं इमिसं, ज्यू का, आम सँ छथाय् तप्यंक साला तयाब्यु, जिमिसं व सँयात भ्वापु यानाबीगु जुल धाल। अथे धायेसाथं अन छथाय् राजकुमारीया सँ तप्यंक तयाबिल। इपिं मध्ये छम्हय्‌सिनं धात्थें व सँयात तापाकंनिसें कय्‌का छ्वःगु ला सँ भ्वापु यानाः त्वःतल। उज्याःगु अद्भुत इमिगु शक्ति खनाः सँ भ्वापु याःम्ह व सिपाइँयात हे राजकुमारी बियाछ्वत। राजकुमारीयात ब्याहा यानाः छेँय् यंकल। मेम्ह किजाम्ह सिपाइँ नं उलि हे जाःम्ह। व याकःचा हानं परदेशय् तुं वने धकाः लँय् वं वं प्यन्हु खुन्हु लिपा तापाक्क छथाय् थ्यंकल। व थासय् थ्यंबलय् वं खन, छम्ह मनुखं तःजाःगु पाहाडया च्वकाचाय् सिमा छमाय् मिखाय् लिमकसे स्वयाच्वंगु च्वन। स्वयाच्वंच्वं वं छम्ह, निम्ह, स्वम्ह, प्यम्ह धाधां निना नं च्वन। व सिपाइँनं वइके न्यन, ए दाजु, आम छु स्वयाच्वनागु? आम छम्ह, निम्ह, स्वम्ह धकाः हानं निना नं च्वन। का, म्वाःल हालाच्वने, छ थःगु लँय् हुँ धाल। मखु, जितः छकः नं धाले, जितः कने मज्यू ला? सिपाइँ दाजुं धाल। छं हुँ पहाडया च्वकाय् याकः सिमा छमा खं ला? व ला खं। हः, व सिमाया हाइथाय् च्वंगु त्यालय् सपनचात वनाच्वंगु छं खं ला? व सपनचा जिं छम्ह निम्ह यानाः निनाच्वनागु का। तर व सिपाइँनं धाःसा सिमा छमा जक खं, सपनचात वनाच्वंगु अत्तापत्ता हे मरु। ओहो, गज्याःगु मिखा तिय्‌लाःगु छि ला, छिगु मिखाय् अद्भुत शक्ति दु खनी, झी निम्ह प्वासा जुइ न्ह्याः ला धकाः खँ न्यंथन। छन्त प्वासा यानाः छु याये, छं छु याये फु धकाः व मनुखं धाल। छाय्, छं व सपनचा जक खं का। छं व सपनचा छमा जक पतिंचां स्वयाः क्यँ, जिं वयात लाक्क कय्‌काः स्यानाबी। व सिपाइँनं अथे धाःगु लिसः न्यनाः व मनू आश्चर्य चाल। आः थ्वयात छकः परीक्षा यानाः स्वये माल का धकाः व मनुखं पतिंचां त्वःसुकाः, का, हुँ वयाच्वंम्ह सपनचायात कय्‌कि सा धकाः धाल। सिपाइँनं धाःथें वं पतिंचां स्वयाः क्यनेवं कय्‌का छ्वःगु व हे सपनचायात लात। सपनचा सित। वया थज्याःगु अद्भुत शक्ति खनाः व मनूयात नं वयात थः प्वासा नालेगु मतिइ तयाः इपिं निम्हं प्वासा जुयाः लँ लिना वन। निम्हय्‌सिया खँ ल्हानाः वनाच्वंच्वं हाकनं छम्ह मनू साप हे लिमलाः पह यानाः काःसि ल्वता छगः ज्वनाः इमित लिफुनाः ब्वाँय् वंगु खनेदत। अथे हुतुतुं ब्वाँय् वंगु खनाः इमिसं न्यन, ए दाजु, आम थ्व छाय् अपाय्‌च्वं ब्वाँय् जुयागु? थुकी छकः स्वयादिसँ। ओहो दाजुपिं, जि स्वयाच्वने लाःगु हे मखु। जि ला नकतिनि उदयाचलय् वनाः ख्वाः सिलाः लः ज्वना वयागु, आः अस्ताचलय् वनाः ख्वाः सिलाः लः काः वने मानि। जि दिनाच्वने मला?" थज्याःगु अद्भुत लिसः न्यंबलय् इमि मतिइ ला आश्चर्य जुइगु हे जुल। सूर्य लीगु उदयाचलय् वनाः लः कयाः हयाः हाकनं सूर्य लुकुबीगु अस्ताचलय् वनाः लः कायेगु ला अःपुगु खँ मखु। थ्व मनूयाके तःधंगु शक्ति दयाच्वंगु जुयाच्वन धकाः इमिसं थुइकाः व नापं नं पासा याये माल धइगु बिचाः यानाः इमिसं धाल, "मखु, झी स्वम्हं पासा छकः निं जुइ, पलख बिस्तार यानादिसँ रे। अथे जूसा छिकपिं पलख थन हे दिसँ, जि आः थथें अस्ताचलय् वनाः ख्वाः सिलाः लः छकः कयाः तुरन्त हे थ्यंकः वये" धकाः व मनुखं लिसः बिल। अथे धासेंलि इपिं निम्हय्सिनं नं "ज्यू का" धकाः अन हे पियाच्वन। धात्थें हे व मनू भचा जायेवं अस्ताचल थ्यंकाः ख्वाः सिलाः लः ज्वनाः व हे थासय् तुं लिहां वल। उलि जुसेंलि इपिं स्वम्हं "आः झी मिलय् जुइमाल" धकाः थःथःगु बल पराक्रमयागु वर्णन यानाः स्वम्हं मिलय् जुयाः हाकनं परदेशपाखे लँ लिना वन। उगु थासं नं वंवं वं तःन्हुमछि लँय् भितय् याये धुंकल। अथे हे लछिति दसेंलि इपिं छगू तापाःगु देशय् थ्यंकः वल। संयोगवश व देशय् च्वंम्ह जुजुया म्ह्याय् राजकुमारीयात तःच्वःगु लुँय् जुयाच्वंगु यक्व हे दये धुंकूगु जुयाच्वन। अनेक वैद्य, डाक्टर इत्यादि क्यना स्वत, तर ल्वय् सुनानं लाय्के फुगु मखये धुंकल। व स्वम्ह पासापिं अन थ्यंकः वंबलय् व राजकुमारीया प्राणान्त हे जुइगु अवस्था जुइधुंकल। उगु बखतय् जुजुं उपाय यानाः नं मजियाः छम्ह ज्योतिष क्यना स्वःगु जुयाच्वन। व ज्योतिषं तःच्वः जुयाच्वंम्ह राजकुमारीयागु नाडी स्वयाः धाल, "राजकुमारी बचायात सुं मनुखं तुरन्त वनाः अस्ताचल व उदयाचलया अमृत लः हयाः त्वंके फत धाःसा राजकुमारीयागु आशा दनी। मखुसा थ्वयात म्वाके फइगु उपाय मन्त।" ज्योतिषयागु थ्व खँ न्यनेवं जुजुं तुरन्त हे अन देशय् थाय् थासय् नाय्खिं च्वय्के बिल। सुनानं अस्ताचल व उदयाचलयागु लः हयाः राजकुमारीयात बचय् यानाबी फत धाःसा वयात हे राजकुमारी कन्यादान बीगु जुल धकाः घोषणा जुल। नाय्खिं च्वय्कूगु खबर सीवं स्वम्ह पासापिं मध्ये छम्ह वनाः, "महाराज, जिं अस्ताचल व उदयाचलयागु लः हयाः त्वंकाबीगु जुल" धकाः धाल। अन मेगु जा खँ ल्हानाच्वनेत लाःगु हे मखुत। जुजुं नं "का, तुरन्त हुँ, वनाः लः कयाः हयाब्यु" धकाः हुकुम जुइवं वं लः काः वन। मेपिं निम्ह पासापिन्त छथाय् सत्कार याकाः पिहां वन। काःसि ल्वत ज्वनाः लः कयाः व मनू तुरन्त हे उदयाचल व अस्ताचलय् निथासं थ्यंकाः अनयागु लः ज्वनाः लिहां वयाच्वंबलय् वइ मनय् बिचाः यात, "आः जि पलख त्यानु लंके, मिखा फुति याये मलावं हे थ्यंकः वये धुन। आः वनेत छु मानि?" धकाः मतिइ तयाः अनसं तुं पलख आराम काःमाला सारक्क न्ह्यः वय्कल खनी। थुकी लः काःम्ह लिहां मवः धकाः पासापिनि मनय् ध्वबुजि वालाच्वन। जुजुया नं थः तःच्वंम्ह म्ह्याय् न्ह्यःने तयाः आःतकं लः काः वंम्ह लिहां मवःनि धकाः हथाय् हथाय् चायाच्वन। अथे जुसेंलि निम्ह पासापिन्सं नं "आः झीसं नं छकः स्वये माल, छु जुयाः थ्व मनू थ्यंकः मवःगु? थःथःगु शक्तियागु पुरुषार्थ क्यने माल" धकाः जुजुयाके आदेश कयाः अन च्वंगु तःजाःगु धराया थां वनाः मिखा त्यलाःम्हय्सिनं न्हापां चचाःखेरं मिखा ब्वयाः स्वत। उबलय् वं खन, व लः काः वंम्ह मनू ला सिक्क हे तापाक च्वंगु सिमा क्वय् लः छलं न्ह्यःने तयाः मज्जां द्यनाच्वन। उगु हे बखतय् लाक्क छम्ह जतारम्ह धुँ वयाः वयात हय्काः वयात ठिक्क यानाच्वंगु व मनुखं खन। अज्याःगु दृश्य खनेवं व मनुखं थः तारा कय्के फुम्ह पासायात धाल, "ओहो पासा, स्व, व लः काः वंम्ह पासा द्यनाच्वन। धुँ वयात झम्चाय् ठिक्क यानाच्वंगु दु। आः बिस्तार यानाच्वनां मजिल। का झट्ट छं ताकय् यानाः वचन धुँयात स्याये माल।" थुजोगु खँ न्यनेवं "कासा, पतिनं छकः स्वयाः क्यनाब्यु, जिं वयात कय्काबी" धकाः व पासाम्हं पतिनं क्यंथाय् कय्काछ्वः। धात्थें व धुँयात लानाः धुँ अन हे चाहिँ ग्वतुल सित। धुँ तसकं गर्जे जुयाः ग्वतुगु सः तायेवं व लः काः वंम्ह मनू न्ह्यलं चाय्काः जुरुमुरुं दनाः स्वत। "ओहो, मखुति जुल। अन सिकिस्ति जुयाः राजकुमारीयात लः काः वइम्ह जि ला न्ह्यः वयाच्वना खनी। का स्व, जिमि पासापिन्सं यानाः जिगु ज्यान नं बचय् जुल" धइगु सीकाः तुरन्त हे व अमृत लः ज्वनाः जुजुया दरबारय् थ्यंकः वल। व थ्यंकः वयेवं हे मेगु खँ छखे तयाः अमृत लः निं राजकुमारीया म्हुतुइ तयाबिल। न्हापा धाःथें अमृत लः जक राजकुमारीया म्हुतुइ छुं वन। राजकुमारी ला जुरुमुरुं दनाः व न्हापायाम्ह थें हिष्टपुष्ट जुयाः बांलाःगु रूप दुम्ह जुयावल। अन सकसियां लय्ताल। आः जुजुं नं कन्यादान बीत माःगु ग्वसाः ग्वल। कन्यादान कायेत व हे अमृत लः कयाः हःम्हया न्ह्यःने च्वं वन। वं कन्यादान कायेत्यंगु खनाः मेपिं निम्ह पासापिन्सं धाल, "ओहो, आम राजकुमारी छं कन्यादान काये दइ मखु।" "छाय्? अन थ्यंक वनाः लः कयाः हयाः त्वंका बियाम्ह जि, हानं धाःगु हे खः, सुनां अमृत लः हल, वयात कन्यादान बी धकाः।" वं सः तःसः यानाः धाल। "गन, छन्त ला अन द्यनाच्वंबलय् धुँ नयेत ठिक्क यानाच्वंगु जिं थन धरहरा च्वय् थाहां वनाः स्वयाः खंका बियागु तिनि। जिं मखंसा ला छन्त धुँ सिधय्के धुंकी का। जिं खनाः ला छ बचय् जुल। उकिं कन्यादान जिं कायेमाः" धकाः मिखा त्यलाःम्हं धाल। "आम खँ मजिल, छं खँ जक खनाः छु याये? जिं कय्का छ्वयातिनि व धुँ सित। जिं व धुँ स्याये मफुसा ला आम अमृतलः थन थ्यनीगु हे खइ मखु। उकिं कन्यादान जिं काये दयेमाः धकाः व सिपाइँ नं तिंतिं न्हुल। आः न्यनाच्वंपिन्सं बिचाः यानादिसँ, सुइत कन्यादान बीगु उचित जुइ? उलिचे बाखं थुलिं, बाखं न्यनाः छकः चुइमाः पुलिं। थुलि धयाः थ्व बाखं थन क्वचाय्कातल। न्ह्यसः छगू नं छुनातःगु जुयाच्वन। तर न्ह्यसःया लिसः थन मरु, लिसः जिके नं मरु। छु लिसः जुइ, सुइत कन्यादान ब्यूसा ठीक जुइ धइगु थःथःपिन्सं बिचाः यानादिसँ। हस्, सुभाय्।